बोल सामकी याडी मान की। मार हातेर मा काम मरायन बेटे छु रे बा। एक वर्ष तार बीजा न मेट दिलो तो मार नाम मारुती बा। एक वर्ष तार बीजा। आचे, आचे, हनु करण कत बेटे मालम? मुलाम, काई केरो छ, हरगडीन देतो। ए भिया, हरगडीन काई केरो, एक मिनिट, एक मिनिट। हरगडीन काई केरो, तम सामळ रे तो। ए मारुती भिया चिडरो। तार सारी कोई आए तो मार जिंदगी में चिड़ो का, ये डबल मीनिंग वाते छोड़ दे। छोड़ दे, आणि ये कला छोड़ दे, लोक ओळखले देर माई। इधर बेटा, जसो म खेल कर मेलो छी बच्चा, तू वरो चिनू मत। जाना मत पता ना दे थोड़ा। तो ना ये लोक फसारे बेटा। हम बकरा चारो घालाचा आणि तोड मात्र खरी हलाल करेरो घट। आजे दाडो फसालो बेटा है ना। तम आजे दाडो वर काई करे तर करलो फसालो। पण ये बकरान सरी घाल्याळो, ये छोटा मारुती असो ब्रँड छ नी। आचे आचे यार नांदेर माई पागल छ आचे आचे। ई बच्चा मार मुंडा काई करे रे कालेरो पिल्ला। ई कालेर पिल्ला, तम दिदिन मनक्या नाचरे जना भिया देखो कलागो मारुती भिया चिडरो है बेशरम। बापेरेन एक गुणा कदन लागतो। वा रे वा। बापेरेन एक गुणा कदो लागतो। तांडेवाळ झे मार कतो मार रे कोणती रे, अतरा ही बेशरम रे। सार रातेरान हुबरो, सार रातेरान हुबरो। मारी याडी बेटी छ, थोडी छिनाल कच। तमे बेटी जो पण याडी सामळेन बेटी छिनाल कर भजन बोलत का? अजी ओ भरियाजी बेटी चप्पल लेन मारी को तो इनो ना मुंडे पर दांत रे नी। हा, एवढी, एवढी, नाकेम, हा, नाकेम नथनी। अरे, अब का भडक जाय नी का अब? बरं, सामान्य बात आहे। नाकेम नथनी, कतेती आई कचनी है, बेटी थोडी कचनी का? ए, भजन सांभळो याडी। अन असे लोक जो कोणी आ करे बकरान चारो घालो भिया। ये न काटो तो मार नाम का, नऊ कडार नाम के तो वो आहे कोणी एक गांडू। भजन बोलायचे, थालो केरो तो। नऊ कडार नाम के तो वो आहे कोणी मिळतो। हा? इथे, तार आदत पण मालम छ, अजब मन क्या इथे? हनुच करतो तो आकाश। तार नाही, या तू बोलो। मत या। हम जिंदगी 12 वर्ष वो आजे लगा। तार नाही करतो तो भिया, मैं खुश है वो आज, बोलो, बोलो। हा, कत्त करेल मारेल तो मारू। खुश है तो आज। अरे, हा, कोणी काय रे? कोणी? हा, तोर चढे निराग, चढाऊ काय राग, ये बेटे जरा फागु पढाऊ काय राग। ए, युवराज, मर जाओ कती जान। ए, ऊपर। तमुन पोसरोच के बे, तमारे इतरी औकात छे काई? तमुन पोसे सारू ऊंच काय रे? तमार औकात छे? तमार औकात छे? और यार, भाई तो इराद जाओ बे। ए, नावी तरी किटिंग करायो। तमारो सत्यानाश काम मर करी दो। तमुन पोसरोच को तो तम नरेणो मर जाणो। अरे, सारी घर भूखे सुते रे, दिनूर मालम छे कोनी? या। कतरा खुश करे तो करलो, बकरान सरी हनु घाला दिती रोणा इनून एक एक दिवसा करना कचा, लाटी इनून गोळा न किलो तो मार नामच मारुती कवी मातेम घाललो। हा। नादर मार मातो रचितो। तमुन मालम का? अन तम देख मेले तो ये मारुती। ये मारुती आजे लगा केरी शरण छोड़ो का और आज्याचे तमगन घरे बेटे। जर ये ना भजन छोड़ाए, जपी जपी हिंडे तो तू जपाड़ो ने तमार नाम का। भिया, तू बोल रे, भिया, तू बोल रे। सवार कत लोकुन, सवार प्रभाती जान स्टेटस मेलत की। या मग बोलो। हे आज चढे नि राहतो ना चढाऊ गाय राहतो। ये नाही, अरे अबे, तार माई अतरा। ए, संतोष, तू तो वरलार हिंडरो छे। मा 21 स्वर्ग केगो, 21 स्वर्ग केगो, 21 स्वर्ग पर 21 लिंग तो भा केतो। के रे तिनी? लिंग के? अब ये 21 लिंग छे नी बरोबर? सब फाइनल एम काढ। हा, बोल रे। तू छोड़ भा। पंचभूत छ। आकाशेर पाच तत्व, राग, देह, लोभ, चित्त आणि भय। धरतीर पाच तत्व, अस्थि, मांस, मेद, त्वच आणि नाडी। ये कतरेगे ते खेर तिनी, येर माई दम छे भजन बोले, आणि मन आयेनी कतनी, येर बाप बोला आता। आणि जब तब, ए भिया, तू नाटरे मारू दिमाग चिडरो, ताती चिडू नी बे म। ए, ई समज चारो घालू छू। ए, खाड्या छो तम, खाड्या। अरे बेटा। खाड्या छो तम। अरे सामळ। आज मळडी रा, येर तुटगी काई खिडी रा। अजी कतरा, कतरा कुतो। गोवर्धन भिया, मामा, सामळो छी, अजी काई कोई। अरे वा, येन भजन आयेनी। नऊ कडार माई चारेर नाम केगो नी म। हा, अजी चार रेगे तो कतरा कतरा योजन तर कतरा कतरा कोटी। वतराच कोनी रे। मेरू पर्वत लांबेन कतरा कोटी रोज केतो केरते नी। आणि जोडेर माई कतरा। केरते। काई वात रे संतो तू? 1,20,30,000 ओर ऊपर गाम छ केगो, पण लांबे कतराच कनी रे। हाव नी। आयेनी तो। आयेनी। ये बरोबर मोबाईलेम देख, दगड़ो देख, देखे। कतरा मोबाईलेम देखन संसार करन खावतो रे। संसार पाड्या नगर जात घरे माई। हे सारू कचा। हा। मन देखन मारत मळडी रा, येर तुटगी काई। अन तम बी काई वा लोक। वारे वा, बहादुर, बहादुर लोक, ज्ञानी लोक। हे मारुती, एरो नाम पाडे तर मारुती रे, एरो खुटा मारू काई? काई बाई मनक्यार खुटा मारच काई माटीन? मार नाम मारुती भा। एरे सारू कच मोहन, बापेरेन एक होणा कच न काकारेन 10 होणा कच। बापेरेन बेसरमेती म कोनी बानो, मात्रा बेसरम कोनी बानो पुरमाई। हे मन पिसा सारू कच अनु जमेल दी, चल छोड़ दो। ए, काई करे? आपण छिजापूर घर संसार चलारो, पागल छी काई? हे सारू कच, हा, बिचारे बेटे रे। चला, भूखे पड़े रे तांडेर माई हमारो। सामळ, हेट घाल मेली जो चटाई। हा, बजा। तार मुंडे माई मारी मिठाई। सोयन घाली चटाई रे, तार मुंडे मार मिठाई। हाव ने। असे करतारी बोलिये का? हा। आणि फालतू जन हुर्र कर रे, सब बकरान चालो घाल रे, घाल। घाल। असे आहे तो नाम आवत मारो। हाव ने, हाव ने। पहिला हो एक चार नाम, नाम ब्रँड नेम लायचं, अब ई उठोच नाम लाय सारू। एन एक वर्षेर माई आकाश कच्चे बतो भिया लाभरो कोणती केवढं लोक। अरे बाबा, कतरा को लोक पान सुपारी दोरे एन कतो धीरे कोणते हमारा पण। वा, एन मात्रम गुलाडी पण। ई सोचरो मारुती भिया मन हरू छोड दच केन। हे? मारुती भिया बाप छ तारो ई मातेम घाललं। हा। तू काय खोटा मारीस बेटा, खोटा मारेवर घरेम सुते। अरे वा। तो दामडेम न सवार तो मारो नामच मारुती का मुच्चे समरले हिंडू तू तार जर। ई राम नामेर वाजा बी रकानी। तू देख तारला एकी नाणो ये। ये काय ढोर छेडी बोलत, तू भजन बोलली तो एक बाबा चार पाच नाचली। सोना घाले जो चटाई। अरे आओ जी भजन बोलना। गांडू, आज करनेरो भजन। डर लागो के, का उठन डगर के छोरी हो, कडी जार वेगी के, अब चायनी छोरी हो के, हाँ, ऊपर चढन आन ठोकत काय वेगी डगर के, ई काई भजन तमारो डोंबाचारीरो भजन, का वा धुबरन सामळरो छी काय, तांडेन आयो छी का पामणो, अतु परा, तार मीटर फुल लाई दू तुमा। अरे बाप, जा, छोड, आज काई मारो मन छोड नी, मारो मन काई कोनी करू करत। हा, कोनी काई? कोनी जारी। कामेरो छी रे तू ये ग। एन भजनेरो एक तरज चावत बेटो छ। अरे वा। अरे कालच बोले रे त। हाव ने। सारी रात प्रभाती लगा लोक उठन गे कोनी। प्यारे ती भजन का की एक शानदार बोलत भाषेच्या पर। तार नाही वच्चा भजन। ए लुच्चा। सच्चा गुरुरो लुच्चा भरवा तू। फालतू भजन। मन हिळ्या जादा मळच के असो करतो हिळ्यावाळो। हाव नी। अन मन चीड रोज भिया। और रिसे मारो ते भिया। मग चिडू नी रे। हा। सारी रात हात तेरे माझा। हम चिडे राजाचे काम आज ती बोल रो का नी? अरे बाजूर घरे आले देणे लेणो देणो छे, हमार घरे में काई कमीच वतरा देखन हास्य करते राहता। हम तेरी टेंशन ले मानी। ये कूच बाजूर घरे वाळो कू करन खारो छ, बाजूर घरे वाळो कू आंग बढ़ रो छ, अब म कू करू के चिडे मार जे दूसरे घरे लगन कर खावाळ छे। काई वाते कुरे सारी राते सरक। एक एक वाते केरो तू मर जाणो रे, असी वाते केरो तू रे, शरम छे तो खूब भजन बोल रे तो को बापू। अरे वा, पुराण छेनी, काई छेनी, वणा न चपना छोरो कुत्तो। आए नी घरे न ते घर जा कधी जानवर जो। कामरू, तमने नाही, पहिला समोर नादराज गेन बोल। गोविंद पवार गीत बोलतो काय, તમારો सत्यानाश हरकती। दम छे रे तारे सोटामा। एक पडो म्हणे। तू आए जी काई कोटामा। एका तो एक करतारी गिरे छवरकन, एका तो एक चार कडी गिरे छ। पण तो हमें कडी। एक तो हनु नाचो ते। बेसरम अतरा बी नाही। ठीक आहे, अरे कोण अतरा बेसरम मा जिंदगी में कोनी देखो। अतरा बेसरम। है? शरम सुटे नी? हा, अरे, उपरेर मन से ते हस रे। माई क्या गन छ काई कदे का? ए, भ्या, म जे मारू ने, मा घणो भारी बोल रो भ्या। ए, बेसरम हो। पिसा सारू इज्जत मत। सार राते लोक लारान हुबरे जोडी फुटू देम जारो। कमाल। कोण केरो तू? शेळीन चारो घालत लोक। आणि गणपती मैदान हो। जिथे भुला जिथे दुसरी पाड रो तो देख। झूज जर न किदो तो मार नामच मत कर। ए लक्ष्मण, ए लक्ष्मण, गीत घाल मत। हा म्हणे, पागल वत्स। अरे लक्ष्मण, ये गीते मत घाल रे यूट्यूब पर। हम आजी वरती रिकॉर्डिंग छ। मारकन बी छ रिकॉर्डिंग आहे। हमाकन सरस। अरे वाचरो तो कोणी बी छ मारकन। रेत। हा? दम छे रे तारे सोटामा। थांबल रे। ए, एवढ्या। अतरा दाड। रे, थांबल रे, रे, छोड बरं। अतरा दाड ट्रेंडेम वो लाये ते मन, अब ट्रेंडेम तू लारो छे। चार दाड ट्रेंडेम ताती बी अब थामे माणो। अरे, सेती ज्यादा सस्तो वेची तू। हमें। ही लक्कन मार जबान दिल। हमें। सेती ज्यादा सस्तो तू आजच वेगो छे। अब सेकंड लोक देखत आणि कमेंट को आव दे। हम नाही नी। आणि तू मातेम घाल। संतू। ए, परजाई तर तू नाक तोळे रोचे। ठाणे खेतेर माई ही मारे छे रे आपणो ना। फरो खेत देखन माराचा गळे हंबे। पण ना, हनु बी म कोनी बा लोकुर नाही, अतरा बी मन, अपमान केले, या बस केले, मजे मार दे। आरामेती, राजार नाही। राजार नाही। सुकून येती। सुकून येती, पण दयाळू मन समारो। दयाळू। पांडुराजी आई नारो कोटामा। केरी बोलेवा। बापेर दान काकार मत वाचो के दसवणा केरो। अजी ज्यादा हर केरी मत बोलो। अजी ज्यादा कर। हर केरी मत बोलो। ईमानदारी, ईमानदारी बात करो। ईमानदारी। मन का? मारुति भाई, तू ये बोल रो भाई, तू बापेरो काव कर मन कम मान। ये गीत मारा अगर दुसरे रतो मन के तो मैं मान। अन तार कन पुराण छ के रे? ए रे, जो पुराण छोड़ दे रे। एखादा हाते में लगाड़िये। ए, बोल रे, लगाड़। एकेन गांडू केरायचा का, येन काही केराय मोठो आज। ही रोडू जसो न केराय तो मार नामच का। मुझे समरन चॅलेंज। ओ! ज्या छोड़ा बाहेर मत टेमे गोत कसा आपण भिया केरो, आपण लारो बरोबर बता। आपण